देख यार, ओतिर जाए के बाद तैं थोरको एती तेती आना कानी झन करबे। काबर तैं जानत हस, मैं खुदे जनम के भिखारी हंव, कहाँ कहाँ ले पइसा जुगाड़थंव तेला, है ना? ओखरे पुरता धरे हंव, मैं खाहूं ते मोरे बर खंग जाए। अरे तैं चिंता झन कर ना यार, तैं जेन करबे वही मोर हवे। अउ सुन, तोला खाए बर पूछहूं ना त नइ खांव कहि देबे, दू से तीन बार पूछहूं तभो नइ खांव कहि देबे। अउ ओखर तीर म चटके कोशिश झन करबे, बतात हंव, दुरिहा ले गोठियाबे, फेर नियत खोट्टा हस तैं हा। अरे हव, नइ खांव, ओला देखंव घलो नहीं, जान तो डरे एक नंबर तोर सेटिंग हे तेला। अउ तैं मोर अलावा कोई लड़की से थोड़ी न बात करथस। मोर से कहाँ कोनो टूरी पटही वो, ले दे के तहीं कइसे कइसे पटे हस तेने ले दे झेलत हंव। का केहे? कुछु नहीं, काय खाबे कहिके पूछत रहेंव, काय खाबे बता। मैं गुलगुल भजिया खाहूं। अउ वो इहाँ कहाँ तोला गुलगुल भजिया मिलही? ए बड़े कैफे, इहाँ बर्गर, चाउमीन, पिज्जा मिलथे। ले चाउमीन मंगा ले त। हव। ए वेटर, एक्सक्यूज मी। अउ तोर दोस्त बेचारा ओमे कइसे खड़े हे, ओहू ल बुला ले ना खाए बर। ओह नइ खाय, ओखर पेट एकदम भरे हे, मोला झन पूछबे खाए बर केहे हे। अरे खाए हे त कइसे भूख नइ लगही, ओहू ला बुला ले ना। ओला भूख नइ लगत हे कहिथंव त, मोला खुद बताइस हे। कइसे नइ लगही, तैं खुद अधरे अधर ले टालत हस। कोनो आदमी ल जबरदस्ती पानी घलो नइ पियाना चाही, तैं तो ओला चाउमीन खाए बर बलावत हस। तैं बुलाबे कि नहीं? बलात हंव, बलात हंव, देखबे नइ खावय। अरे आ ना, तहूं खा ले। ले न, मैं नइ खांव, तुही मन खाव ना। ओ दे देख, नइ खांव कहत हे। एके पइत पूछे हस, एक पइत अउ नइ पूछ सकत रहे? अरे आ ना, खा ले यार, बार बार पूछई अच्छा नइ लगय। ले ना कहत हस त मंगा ले, मोर बर दू ठन बर्गर मंगाबे, वो मोला बहुत अच्छा लगथे। क्या बोलूं मैं? एक कनिक आवत हंव। कइसे हस बे, तोला मना करे रहेंव झन खाबे कहिके, तभो काबर खाहूं केहे हस? तुही मन बार बार पूछे त मैं कइसे करंव, महूं ल भूख लगे ल धर लिस। चल बे, खाए बर खपरा नइ हे त पिज्जा खाबे। त का निपोर बर धर के लाए हस? त तोला खाबे कहिके लाए रहेंव बे। रोगहा कंजूस, ब्रेकअप। ओहो, सरपंच जी तो चल दिए।